இன்று செல்வங்களை தரும் சுக்கர பிரதோஷம் இன்றைய நாள் இந்த சிவபெருமானின் ஸ்தோத்திரத்தை கேட்ட மனிதர்களுக்கு சுக்ர பகவானின் அருளால் கோடீஸ்வர யோகம் கிடைக்கும் என்பது இந்த சிவபெருமானின் ஸ்தோத்திரத்தின் பலஸ்ருதி இந்த ஸ்தோத்திரமானது சாக்ஷாத் வியாச பகவானால் அருளப்பட்ட ஸ்தோத்திரமாகும் பதிவுக்குள்ள போறதுக்கு முன்னாடி இதுதான் முதல் முறையான நம்ம சேனலுக்கு வந்திருந்தா சப்ஸ்கிரைப் பட்டனை கிளிக் பண்ணுங்க தினந்தோறும் உபயோகமான ஆன்மீக பதிவுகளை பெற நோட்டிபிகேஷன்ல இருக்கிற பெல்லைக்கான கிளிக் பண்ணுங்க இந்த வீடியோவை லைக் பண்ணுங்க ஓம் ஸ்ரீ வியாச உவாச்ச प्रजापतीनाम प्रथमं तेजसाम पुरुषं प्रभुम् भुवनम् भूर्भुवम् देवं सर्वलोकेश्वरं प्रभुम् ईशानं वरदं पार्थ दृष्टवानसि शङ्करम् गच्छ शरणं देवं वरदं भुवनेश्वरं mm. महादेवं महात्मानम् ईशानं जटिलम् शिवम् त्रैयक्षम् महाभुजम् रुद्रम् शिखिनम् चीरवाससम् महादेवम् हरम् स्थानुम् वरदम्भुवनेश्वरम् जगत्प्रधानमधिकम् जगत्प्रीतमदीश्वरम् जगद्योनिम् जगद्वीपम् जयिनम् जगतो गतिम् विश्वात्मानाम् विश्वसृजम् विश्वमूर्तिम् यशस्विनम् विश्वेश्वरम् विश्वनरम् कर्मणा वीश्वरम् प्रभुं शम्भुं स्वयम्भुवम् भूतेशम् भूतभव्यभवोद्भवम् योगम् योगेश्वरम् सर्वम् सर्वलोकेश्वरेश्वरम् सर्वश्रेष्ठम् जगच्छेष्ठम् वरिष्ठम् परमेष्टिनम् लोकत्रयविधादारम् एकम् लोकत्रयाश्रयम् सुदुर्जयम् जगन्नाथम् जन्म मृत्युजराधिकम् ज्ञानात्मानम् ज्ञानगम्यम् ज्ञानश्रेष्ठम् सुदुर्विधम् धाराधरम् चैव भक्तानाम् प्रसादविहितान् वरान् तस्य पारिषता दिव्या रूपैर्नाणाविदैर्विभोः वामना झटिलामुण्ढा ह्रस्वाग्रीवा महोदराः महाकाया महोत्साह महा परे अननैर्विकृतैः पादैहि, पार्थवेषैश्च वैकृतैः ईदृशैः स महादेवः पूज्यमानो महेश्वरः सशिवस्थात तेजस्वी प्रसादाध्यातिते कृतः घोरे सदा पार्थ सङ्ग्रामे लोमहर्षणे द्रौणिकर्णकृपैर्गुप्ताम् महेश्वासैः प्रहारिभिः कस्ताम् सेनाम् तथा पार्थ मनसापि प्रदर्शयेत् ऋते देवान्महेश्वासात् बहुरूपान्महेश्वरात् धातुमुत्सहते कश्चिन्न तस्मिन्नघ्रतस्थिते न हि भूतम् समं तेन त्रिषु लोकेषु विद्यते गन्धेनापि हि सङ्ग्रामे तस्य कृत्तस्य शत्रवः विसज्ञाहत हत வேப்பந்திச்ச திச..., திச்ச ஸ்ரீ மகாபாரதே துரோண பர்வணி த்ரதிகத் விஷதோத்யாயே ஈஷான ஸ்துதிகி மகாபாரதத்தில் பகவான் பாண்டவர்களுக்கும் கௌரவர்களுக்கும் துரோண பர்வத்தில் சிவபெருமானின் விசிஷ்டம் என்ன என்பதை எடுத்து அருளம் ஸ்தோத்திரம் இது ரொம்ப ரொம்ப விசேஷமான சிவபெருமானின் ஸ்தோத்திரம் இந்த சிவஸ்தோத்திரத்தை இன்று குறிப்பாக சுக்ர பிரதோஷத்தன்று ஒருமுறை கேட்ட மனிதர்களுக்கு சுக்ர பகவானின் அருளால் கோடீஸ்வர யோகம் கிடைக்கும் என்பது இந்த ஸ்தோத்திரத்தின் பலஸ்ருதி அப்படிப்பட்ட அற்புதமான இந்த ஸ்தோத்திரத்தை உங்களுக்கு தெரிஞ்ச எல்லாருக்கும் இன்று பகிருங்க இந்த வீடியோவை லைக் பண்ணுங்கள் நாளைக்கு மற்றொரு பதிவில் சந்திப்போம் ஹரி ஓம் மகாபெரியவா போற்றி